करता बापा सगळ्या मोज्या काळजान महिमा हांव दिता तुका सगळ्या मोज्या मोनान आराधन करता बापा सगळ्या मोज्या काळजान महिमा हांव दिता तुका सगळ्या मोज्या मोनान हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो सर्गीच्या बापाची स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो सर्गीच्या बापाची स्तुती गायतलो आराधन करता जेजू सगळ्या मोज्या मोगान अर्गा हांव दिता तुका सगळ्या मोज्या आत्म्यान आराधन करता जेजू सगळ्या मोज्या मोगान अर्गा हांव दिता तुका सगळ्या मोज्या आत्म्यान हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो जेजूच्या नावाची स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो जेजूच्या नावाची स्तुती गायतलो आराधन करता आत्म्या सगळ्या मोज्या सक्तीन सेवा हांव दिता तुका सगळ्या मोज्या धनान आराधन करता आत्म्या सगळ्या मोज्या सक्तीन सेवा हांव दिता तुका सगळ्या मोज्या धनान हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो आत्म्याच्या कृपेची स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो हांव स्तुती गायतलो आत्म्याच्या कृपेची स्तुती गायतलो Alleluia, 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 Alleluia,
आज आम्ही ऐकले देवाचे उतार. सरस प्रदेवान आपल्या सेवकाक धाडून तुका आनी म्हाका आमकां कशें ताणें सोडयलां म्हणून सर ताच्या गुलामपणांतलें, सर ताच्या पातकांतलें, सैतानाच्या पासांतलें, सर ताच्या नासांतलें आमचेर पडा झेजल्ली ती ख्यास्त ताणें आपणाचेर घेतली. आमी बोगा झेजल्ली ती शिक्षा ताणें भोगली. आमचो अपमान ताणें स्वीकार केलो. आमचें मरण तो मेलो आनी आज ताणें आमकां जिवीत दिलां. सुटका दिल्या, सोडवून दिल्या. ताणें आमकां सोडयलां देखून आज आमी ताका कितले ऋणी जावनची आसी. जीन बरी तें रीण फारीक करूंक आमचे वरीन जावचें ना. कित्याक आमचेर आसलो तो पत्कांचो बरो भार वचें ताणें आपणाचेर घेतलें. आमची लज ताणें भोगली. मात्रणी आमच्या पातका वरवीं आमी होगडायिल्लें सक्कड आमचे सर पातकां ताणें आपणाचेर घेवन परत आमकां देवातावन मान, सन्मान आनी अभिमान लाभासो केलो. आनी आज तुका आनी म्हाका आमकां एक सोडयलेली पर्ज जावन, पवित्र केल्लें एक राष्ट्र जावन, विंचून काडलेली एक पर्जा जावन, ताच्या येजकपणांत आमकांय भरती करून एक रयाळ येजक वर्ग जावन खाळोकांत आसलेल्या आमकां उजवाडाक ताणें हाडून देवाची विचित्र कृत्यां घाजोवंक एक रायकुळी ताणें आमकां तयार केल्या. आज आमी ताजो उपकार कितलोय भाव ओडल्यारी तो उणच म्हणयत. ताच्या त्यागाक, बलिदानाक, सॅक्रिफायसाक आमी कितें ताका पाटीन दिवंक शकता. कलतेपणी, विश्वासपणी, प्रामाणीकपणान, भावार्थान, भरोशान, पातयेनेन हें सत आमी मानून घेसय. ताज्या कुर्साच्या मरणावरी, रक्ताच्या वारवण्यावरी आज तुका आनी म्हाका आमकां परत जिवीत लाभलां म्हणलें तें सत. आज आमी जियेता तर आमचे खातीर एकलो मेला म्हणलें तें सत. आज आमकां सुटका लाभल्या तर आमचे गुलामपण ताणें घेवन सर अपराधांतल्यान ताणें आमकां सोडयलां म्हणलें सत. जेजून केल्लो तो त्याग, मात्र ताणें दाखयलो तो मोग परत आमच्या उगडासा काडया म्हजे खातीर, म्हजे पासत, म्हजो जेस आज कुर्सार मेल्लो. रगत वारून म्हज्या पातकांच्या बॉक्सांनी म्हाका जोड दिवन आज ताणें म्हाका बचाव केला म्हणलें सत. कलतेपणी स्वीकार करया आनी गावया.
पासो मुझो जेजो खुरसार मेलो मुझे खाते मुझे पासो मुझो जेजो खुरसार मेलो पाका खाते रगतवारो माका ताड़ी बाचाव खेलो पाका खाते रगतवारो माका ताड़ी बाचाव खेलो जीजून माका सोडो छे भाग मुझे की देवोते जीजून माका सोडो छे पूर थावे आटीव छे जीजू मुझा स्वीकार करछे पूर थावे मुझे स्वीकार करछे मुझे खाते मुझे पासो मुझो जेजो खुरसार मेलो मुझे खाते मुझे पासो मुझो जेजो खुरसार मेलो पाका खाते रगतवारो माका ताड़ी बाचाव खेलो पाका खाते रगतवारो माका ताड़ी बाचाव खेलो जीवित मुझे नोवेते जीजून माका लाभोइले जीवित मुझे नोवेते जीजून माका लाभोइले शांत समाधान माका दिले कुरपीर माका शांत समाधान माका दिले कुरपीर माका निठैले मुझे खाते मुझे पासो मुझो जेजो खुरसार मेलो मुझे खाते मुझे पासो मुझो जेजो खुरसार मेलो पाका खाते रगतवारो माका ताड़ी बाचाव खेलो पाका खाते रगतवारो माका ताड़ी बाचाव खेलो
दुश्मनांच्या इजात जिजून म्हाका सोडयली दुश्मनांच्या इजात जिजून म्हाका सोडयली मुझे खातीर मुझे पासों मुझो जेजू खुरसार मेलो मुझे खातीर मुझे पासों मुझो जेजू खुरसार मेलो पातका खातीर रगत व्हरून म्हाका ताणें बाचाव केलो पातका खातीर रगत व्हरून म्हाका ताणें बाचाव केलो पातका खातीर रगत व्हरून म्हाका ताणें बाचाव केलो. तुका आनी म्हाका आमकां सोडवून दिल्लो जेजू आतां ह्या संवसारांत त्या कुर्सार उमखळोन ना ह्या खंयच्या पोंडान न्हिदोन ना तो सर्गाक सोडून गेला जैते वन जाला महिमे वन जाला मात न्ही बापाच्या गोपांत सरस्परा देवाच्या सिंहासनाच्या उजव्याक उबो आसा म्हणटा देवाचे उतार त्या जिवंत जेजूक जैते वन जाल्ल्या जेजूक महिमे वन जाल्ल्या जेजूक आज हांगासर आमी जयकार करना आसा तो जिवंत जाला देखून तुका आनी म्हाका आमकां तो जिवंत उठयतलो तो जैते वन जाला देखून तुका आनी म्हाका आमकां हर एकल्याक ताच्या जैताच्या परिवारांत तो आमकां दवरतलो आज आमी आयकलें तो सुफळ जाला तुका आनी म्हाका आमकां तो सुफळ करतलो तो वर्तो जाला ताजे ते आमी वर्ती जातल्या तो अति उन्नती सोडून गेला खंयसर तो आसा थंयसर आमी वचून पावतल्या देखून आज आमची दिश्ट त्या जेजूचेर दवरूंक जाय न्ही संवसारी लोक चिंता तशें परत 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 ताका संवसारांत हाडूंक पळयता बाळो करूंक पळयता ह्या संवसारांत कसो आसलो तशेंच रावूंक ह्या दवरूंक पळयता कुर्सांक पळयता परतून ताका पोंडान दवरूंक पळयता ताच्या कस बलिदाना सर काळाच्या सर्वांच्या सर पथकां खातीर ताणें तें बलिदान भेटयलां आमी देवाचे उतार आमकां दाखोवन दिता देखून आज त्या सतांत आमी आसाव तर जेजून तुका आनी म्हाका आमकां सोडयला मात्र न्ही जैताक वन पावयला आमचें शेवट कितें म्हणलें आमकां ताणें दाखोवन दिलां खंयसर तो आसा थंयसर आमकां वचोंक आसा म्हणलें ताणें आमकां कळीत केलां थंयसर वेची वाट ताणें आमकां दाखयल्या देखून आज त्या जेजूक आमी जयकार करूंक पावो ताची स्तुती करूंक पावो देखून आमी आयकलें तुमी सोडयलेली परसां ताची स्तुती करून ताच्या अंगणांत भितर सरा म्हणटा देवाचे उतार आज ताका जाय केवळ आमची स्तुती आराधन आमचो मान आनी महिमा देखून आज कोणी एका भावान या भयणीन आमकां कितें केल्लें बरेंपण आमी विसरना तें संवसारा संबंद जाल्लें पूण जेजून केलो उपकार कोणा वरी विसरूंकूच साध्य ना ससनाच्या ससनाक उरताच आसलो बाळताच आसलो उपकार ताणें तुका आनी म्हाका आमकां केला देखून त्या जेजूक आमी जयकार करया येशू की जय हो येशू की जय हो म्हणून ताचें गुणगान आमी करया सकट सांगात मेळून ताची आमी स्तुती करया
आमच्या सर्वांची पातकांदाने धुवून काढल्यांत ताज्या आमले रक्तान आणि तो जाला तुझो म्हजो आमचो कोरो समी सोडवंदार तूं एकलोच ताज्या बगा दुसरो आनी कोणी ना आपणाचें रगत वारून त्या कुर्सार उमखाळून आज ताणें ताकाच सगळ्या संवसाराक कळीत केला तो जावन आसा म्हणून सगळ्या मनशाक असो समी आनी सडवंदार देखून ताका वळखाल्ली आमी सगळ्या काळजान म्हणून आसक्त्यान आमी ताची स्तुती करया आनी गावया येशू की जय हो. यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय। परम पिता का करो गुणगान, प्रभु यीशु मसीह का करो शुभ गान, परम पिता का करो गुणगान, प्रभु यीशु मसीह का करो शुभ गान, पावन आत्मा दे दो वरदान, पावन आत्मा दे दो वरदान, करे हम प्रभु जय गान। यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय। सभी मिलके गाओ जय जय गान, स्मरण करो तुम प्रभु बलिदान, सभी मिलके गाओ जय जय गान, स्मरण करो तुम प्रभु बलिदान, पाप मिटाने उतरे आसमान, पाप मिटाने उतरे आसमान, भगवान, सभी मानवों का निज भगवान। यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय।
जब आए जग सुनसान, लहू ने बहाया भूले इंसान। धरती पे जब आए जग सुनसान, लहू ने बहाया भूले इंसान। सूली पे चढ़े तो हिला कब्रिस्तान, सूली पे चढ़े तो हिला कब्रिस्तान। कभी तो हुआ सबको प्रभु पहचान, कभी तो हुआ सबको प्रभु पहचान। यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय हो, यीशु की जय। वस्तु जेजू श्रेष्ठ येजक शिरस्परसो सेवक वय सगळें संपवून संपदलें म्हणून बापान आपणा दिलें योजन संपूर्ण करून आसरगार सोडून गेला आनी बापाच्या महिमेन भागीदार जाला। आतां वळखल्यांक सत मानतल्यांक बापाच्या अधीन तांणी केला, देखून ताचें नांव अति उंच उबारलां, कित्याक कुर्साच्या मरणा पर्यंत तो देवा खालजलो देखून देवान ताका अति उंच उबारला। नांवा प्रस्वर्त तें नांव ताका दिलां आनी ह्या नांवा मुखार हर एक दिंबी मोडटली म्हणून सरगार संवसारांत आनी तशेंच पाताळांत मात हर एक जीब गायतेली म्हणून देवा बापाच्या मानाक देवन महिमा म्हणून जेजू म्हणून स्वामी म्हणजे सोडवंदार तारोक सगळ्या मनशाक वळास एकलोच, ताज्या पयलें कोणी आयिल्लो ना, ताजे उपरांत कोणी येवंक साध्य ना, तो एकलोच सगळ्या मनशाक वळासो स्वामी सोडवंदार तारोक। ताणें केल्ल्या त्या बलिदानाक, ताणें दाखयल्या त्या मोगाक मात्र आमचे खातीर ताणें सोंसले ते कश्ट संकश्ट, ती निंदा, ती केळकुळां, ती नालिसाय, ती लज, ती अवमर्याद आज आमी आयकलें न्ही गे। इतलो विद्रूप जाल्लो की ताची वळखूच मेळनातली म्हणून तुका आनी म्हाका आमकां रूप दिवच्या खातीर, तुका आनी म्हाका आमकां सोबोवच्या खातीर आमच्या पातकां वरवीं आमी होगडायल्ली ती सोबाय, आत्मीक सोबाय परत आमी जोडचे खातीर आनी परत तुका आनी म्हाका आमकां आंजा बरी तयार करून देवा मुखार हाडच्या खातीर आज ताणें केल्लो त्याग तो मनशा वरवीं वर्णूंक जायना। वर्णिल्यारी पुरो पडना। देखून हें सत मानून घेवन आमी कितें करीत, केवळ ताचें आराधन करीत, ताका हरसीयत ना वाडयत, वाखाणयत, ओगळशीत, ह्या सताक आमी सागसावयत, मात न्ही धैर्यान आमी मानून घेतलें तें सत हेरांक कळवयत म्हणून जेजू स्वामी तो एकलोच, ताज्या बगर आनी कोणी ना, श्रेष्ठ तो, रायांचो राय तो, धन्याचो धनी तो, अमर तो, अगम उजवाडांची येतात, ससनाच्या ससनाक राय तो, त्या स्वाम्याक आमी आराधन करया आनी ताणें केल्लें महान कृत्य परत आमच्या उडासा काडया आनी गावया।
ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನೊಂದಿಗೆ ಜೀವಿಸಲು ನನ್ನ ಆತ್ಮವು ಹರ್ಷಿಸಿದೆ, ಆನಂದದಿ ನಲಿಯುತ್ತಿದೆ. ಓ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನೊಂದಿಗೆ ಜೀವಿಸಲು ನನ್ನ ಆತ್ಮವು ಹರ್ಷಿಸಿದೆ, ಆನಂದದಿ ನಲಿಯುತ್ತಿದೆ. ಮಿತಿಯಿಲ್ಲದ ನಿನ್ನ ಆ ದಿವ್ಯ ಸ್ನೇಹವ ಪರಮ ಪವಿತ್ರನೇ ನನ್ನಲ್ಲಿ ತುಂಬಿಸುವೆ, ಪರಮ ಪವಿತ್ರನೇ ನನ್ನಲ್ಲಿ ತುಂಬಿಸುವೆ. ಬಾಬಾ ನಂದಿಸುವೆ ಜೀವಂತ ರೊಟ್ಟಿಯೇ, ಹೃದಯದಿ ಆರಾಧಿಸುವೆ. ಬಾಬಾ ನಂದಿಸುವೆ ಜೀವಂತ ರೊಟ್ಟಿಯೇ, ಹೃದಯದಿ ಆರಾಧಿಸುವೆ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವೆ, ಆರಾಧನೆ. ದಿವ್ಯ ಕರುಣೆಯ ಸುರಿಸಿ ಹೇ ಪ್ರಭುವೇ, ನೀ ಬರುವ ಸಮಯದಿ ಸ್ವರ್ಗೀಯ ಅನುಭವ ನೀಡುವೆ ದೇವನೇ. ದಿವ್ಯ ಕರುಣೆಯ ಸುರಿಸಿ ಹೇ ಪ್ರಭುವೇ, ನೀ ಬರುವ ಸಮಯದಿ ಸ್ವರ್ಗೀಯ ಅನುಭವ ನೀಡುವೆ ದೇವನೇ. ನನ್ನುಸಿರಲಿ ನೀನು ಉಸಿರಾಗಿ ಬೆರೆಯಲು ನಾನೊಂದು ಚಲಿಸುವ ದೇವಾಲಯವಾಗುವೆ. ಬಾಬಾ ನಂದಿಸುವೆ ಜೀವಂತ ರೊಟ್ಟಿಯೇ, ಹೃದಯದಿ ಆರಾಧಿಸುವೆ. ಬಾಬಾ ನಂದಿಸುವೆ ಜೀವಂತ ರೊಟ್ಟಿಯೇ, ಹೃದಯದಿ ಆರಾಧಿಸುವೆ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವೆ, ಆರಾಧನೆ. ರೊಟ್ಟಿಯು ದೇಹವಾಗಿ ರಸವು ರಕ್ತವಾಗಿ ಮಾರ್ಪಡಿಸುವ ದೇವ, ನನ್ನನ್ನು ಮಾರ್ಪಡಿಸು ಓ ದೇವನೇ. ರೊಟ್ಟಿಯು ದೇಹವಾಗಿ ರಸವು ರಕ್ತವಾಗಿ ಮಾರ್ಪಡಿಸುವ ದೇವ, ನನ್ನನ್ನು ಮಾರ್ಪಡಿಸು ಓ ದೇವನೇ. ಈ ಜೀವಕ್ಕೆ ನೀನೇ ಆಸರೆಯು ಪ್ರಭುವೇ, ನಿನ್ನೊಂದಿಗೆ ನಿತ್ಯಕ್ಕೂ
जीविसवे देवने बाबा नंदीसुवे जीवन करुणिये हृदयदि आराधिसुवे बाबा नंदीसुवे जीवन करुणिये हृदयदि आराधिसुवे आराधने आराधने यीशुवे आराधने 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 यीशुवे आराधने ओ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನೊಂದಿಗೆ ಜೀವಿಸಲು ನನ್ನಾತ್ಮವು ಹರ್ಷಿಸಿದೆ ಆನಂದದಿ ನಲಿಯುತ್ತಿದೆ ಓ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನೊಂದಿಗೆ ಜೀವಿಸಲು ನನ್ನಾತ್ಮವು ಹರ್ಷಿಸಿದೆ ಆನಂದದಿ ನಲಿಯುತ್ತಿದೆ ಮಿತಿಯಿಲ್ಲದ ನಿನ್ನ ಆ ನಿನ್ನ ಸ್ನೇಹವ ಪರಮ ಪವಿತ್ರನೇ ನನ್ನಲ್ಲಿ ತುಂಬಿಸುವೆ ಪರಮ ಪವಿತ್ರನೇ ನನ್ನಲ್ಲಿ ತುಂಬಿಸುವೆ बाबा नंदीसुवे जीवन करुणिये हृदयदि आराधिसुवे बाबा नंदीसुवे जीवन करुणिये हृदयदि आराधिसुवे आराधने आराधने यीशुवे आराधने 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 यीशुवे आराधने आज जसं तुझ्या खातीर म्हज्या खातीर आमच्या खातीर सगळ्या मनशां कुळा खातीर केल्ल्या त्यागा खातीर बलिदाना खातीर महात्म्या आमकां सोडयलेल्या खातीर सुटका दिल्ल्या खातीर आमकां सगळीं चाराजाचे गुटू मिस्तेर सतां कळीत केल्ल्या खातीर बापाची खरी वळख दिल्ल्या खातीर खंय आसल्या आमी खंय सतांनी हान पावयला असतांत आसल्या सताक ताणें आमकां हान पावयला काळोखांत आसल्या आज उजवाडाक हान पावयला ह्या संवसाराचे गुलाम जावन आसल्या आज स्वतंत्र जावन देवाची भुरगीं जावन जिवंक ताणें आमकां फावो केला देखून आज तुवें आनी हांवें आमी कितें करीत तो एकच साश येता तुज्या तान म्हज्या तान आमच्या तान ताणें केल्ले स्वरूप खार आमच्या मतींत आटोवन ताका अर्गां दिवंक ताका होगळाप दिवंक ताची स्तुती करूंक ताका जयकार करूंक मात न्ही ताका नमान करूंक प्रणाम करूंक मान करूंक महिमा दिवंक आमकां दिल्या देण्या मुखान ताचें गायन करूंक गितां गावंक आनी सदांच ताजे सवें आसून रावून संतोश भोगूंक उल्हास भोगूंक ताचो मोग करूंक कसो तो खालचो जालो तशें आमकांय खालतें करन बापाची खुशी स्विकार करूंक ते सेवा करूंक महात्म्या ताज्या जैतांत आमी भागीदार जावन तें जैत ह्या संवसारांत जोडूंक सर वायटाचेर पातकांचेर सर थाळण्यांचेर वडण्यांचेर आशेचेर महात्म्या सुटका जोडून देवाची खरी परजा जावन जिवंक ताणें आमकां बसयलें तें जिवीत जोडूंक ताणें आमकां दिल्ली ती सुटका सोडून तारान आपणावंक आनी ह्या वरवीं ताका वळखून ताचें वर्णन करूंक सदांच ताका आमच्या मनांत काळजांत कुडींत आत्म्या स्वागत करूंक आनी धैर्यान सगळ्या मनशा कोळाक ताचें वर्ती वैकृत्यां सगळ्या संवसाराक परगट करूंक आज जेजू थंय आमी कितें जोडलां जिवीत जोडलां कृपा जोडल्या आज आमी नवीन जाल्या बरीं जाल्या गूण जाल्या नितळ जाल्या पवित्र जाल्या महात्म्य उर्बेस्त जाल्या आज ताजो पाटलाव करूंक आमकां ताणें खरी वाट दाखयल्या मात न्ही ताजो पाटलाव केल्ल्या वरवीं ताजो सांगात ताणें आमकां बसयला ताणें आमकां धैर्य दिलां बळ दिलां भलायकी दिल्या आदार दिला आज आमचो भावार्थ ताणें घट केला विश्वास आमचो घट केला सगळ्या काळजा मनान सक्त्यान आत्म्यान ताका स्विकार करून ताणें आमकां फावो केला आज ताका सांगाता घेवन आमकां जिवंक ताणें आज एकवटीत दवरला
देखून त्या जेजून केल्ली सर विचित्र विजमीत कृत्यां ह्या घडी आमच्या मतींत आमी हाडया आनी सकट सांगाता मेळोन ताजी आमी स्तुती करया, ताका अर्गां दिवया. निरंतरी कशें सरकार जाता ताजी स्तुती, ताका महिमा, ताजें आराधन. देवदूत भगवंत 24 मालगडे देवाक वळखली, देवाच्या राजान पावल्ली. सर आमची मालगडी पुर्वजां जेच्या एकवटांत आसलें हरी एकली कशें सरगार देवदूताक सांगाता ताका नमान करतात, प्रणाम करतात, आराधन करतात, स्तुती करतात, वगळशितात, नांव हाडटात. तशेंच आमी आमकां मेळिल्ल्या सर उपकारां खातीर ताजी स्तुती करया आनी गावया. हांव अर्गां दितां जेजू, हांव होगळाप दितां जेजू, हांव स्तुती करतां जेजू म्हणून निरंतरी आमचे ताळे मेळून उतरां मेळून ताजी स्तुती करया आनी गावया. Dita Jesus, our God, Dita Jesus, our God, Dita Jesus, mucha forza. Our God, Dita Jesus, our God, Dita Jesus, our God, Dita Jesus, forza. Ao hogla preta Jesus, ao hogla preta Jesus, ao hogla preta Jesus, mucha forza. Ao hogla preta Jesus, ao hogla preta Jesus, ao hogla preta Jesus, forza. Ao स्तुति करता Jesus, ao स्तुति करता Jesus, ao स्तुति करता Jesus, mucha forza. Ao स्तुति करता Jesus, ao स्तुति करता Jesus, ao स्तुति करता Jesus, forza. Ao JJ म्हणता Jesus, ao JJ म्हणता Jesus, ao JJ म्हणता Jesus, mucha forza. Ao JJ म्हणता Jesus, ao JJ म्हणता Jesus, ao JJ म्हणता Jesus, forza. Ao वंदन करता Jesus, ao वंदन करता Jesus, ao वंदन करता Jesus, mucha forza. Ao वंदन करता Jesus, ao वंदन करता Jesus, ao वंदन करता Jesus, forza. Ao नमन करता Jesus, ao नमन करता Jesus, ao नमन करता Jesus, mucha forza. Ao नमन करता Jesus, ao नमन करता Jesus, ao नमन करता Jesus, forza. प्रणाम करता Jesus, ao प्रणाम करता Jesus, ao प्रणाम करता Jesus, mucha forza. Ao प्रणाम करता Jesus, ao प्रणाम करता Jesus, ao प्रणाम करता Jesus, forza. Ao मान करता Jesus, ao मान करता Jesus, ao मान करता Jesus, mucha forza. Ao मान करता Jesus, ao मान करता Jesus, ao मान करता Jesus, forza. Ao महिमा देता Jesus, ao महिमा देता Jesus, ao महिमा देता Jesus, mucha forza. Ao महिमा देता Jesus, ao महिमा देता Jesus, ao महिमा देता Jesus, forza. Ao गायन करता Jesus, ao गायन करता Jesus, ao गायन करता Jesus, mucha forza. Ao गायन करता Jesus, ao गायन करता Jesus, ao गायन करता Jesus, forza. Ao gita gaita Jesus, ao gita gaita Jesus, ao gita gaita Jesus, mucha forza. Ao gita gaita Jesus, ao gita gaita Jesus, ao gita gaita Jesus, forza. Ao
santos pauta Jesus, aos santos pauta Jesus, aos santos pauta Jesus, muita força. Aos santos pauta Jesus, aos santos pauta Jesus, aos santos pauta Jesus, coisa. Aulas pauta Jesus, aulas pauta Jesus, aulas pauta Jesus, muita força. Aulas pauta Jesus, aulas pauta Jesus, aulas pauta Jesus, coisa. Amor canta Jesus, amor canta Jesus, amor canta Jesus, muita força. Amor canta Jesus, amor canta Jesus, amor canta Jesus, coisa. Ao cantor alta Jesus, ao cantor alta Jesus, ao cantor alta Jesus, muita força. Ao cantor alta Jesus, ao cantor alta Jesus, ao cantor alta Jesus, coisa. Ao Seiva canta Jesus, ao Seiva canta Jesus, ao Seiva canta Jesus, muita força. Ao Seiva canta Jesus, ao Seiva canta Jesus, ao Seiva canta Jesus, coisa. Aos exorta Jesus, aos exorta Jesus, aos exorta Jesus, muita força. Aos exorta Jesus, aos exorta Jesus, aos exorta Jesus, coisa. Aos surcas horta Jesus, aos surcas horta Jesus, aos surcas horta Jesus, muita força. Aos surcas horta Jesus, aos surcas horta Jesus, aos surcas horta Jesus, coisa. Ao divides horta Jesus, ao divides horta Jesus, ao divides horta Jesus, muita força. Ao divides horta Jesus, ao divides horta Jesus, ao divides horta Jesus, coisa. Altar exorta Jesus, altar exorta Jesus, altar exorta Jesus, muita força. Altar exorta Jesus, altar exorta Jesus, altar exorta Jesus, coisa. Ao वर्णन करता Jesus, ao वर्णन करता Jesus, ao वर्णन करता Jesus, muita força. Ao वर्णन करता Jesus, ao वर्णन करता Jesus, ao वर्णन करता Jesus, coisa. Ao स्वागत करता Jesus, ao स्वागत करता Jesus, ao स्वागत करता Jesus, muita força. Ao स्वागत करता Jesus, ao स्वागत करता Jesus, ao स्वागत करता Jesus, coisa. Ao प्रगट करता Jesus, ao प्रगट करता Jesus, ao प्रगट करता Jesus, muita força. Ao प्रगट करता Jesus, ao प्रगट करता Jesus, ao प्रगट करता Jesus, coisa. Ao corpo horta Jesus, ao corpo horta Jesus, ao corpo horta Jesus, muita força. Ao corpo horta Jesus, ao corpo horta Jesus, ao corpo horta Jesus, coisa. Ao ponta pauta Jesus, ao ponta pauta Jesus, ao ponta pauta Jesus, muita força. Ao ponta pauta Jesus, ao ponta pauta Jesus, ao ponta pauta Jesus, coisa. Ao Noah's Lala Jesus, ao Noah's Lala Jesus, ao Noah's Lala Jesus, muita força. Ao Noah's Lala Jesus, ao Noah's Lala Jesus, ao Noah's Lala Jesus, coisa. Ao Boros Lala Jesus, ao
amborozala Jezu, amborozala Jezu moja kaza, amborozala Jezu, amborozala Jezu, amborozala Jezu kaza. Auni karzala Jezu, auni karzala Jezu, auni karzala Jezu moja kaza, auni karzala Jezu, auni karzala Jezu, auni karzala Jezu kaza. Apovitzala Jezu, apovitzala Jezu, apovitzala Jezu moja kaza. Apovitzala Jezu, apovitzala Jezu, apovitzala Jezu kaza. Auzernazala Jezu, auzernazala Jezu, auzernazala Jezu moja kaza. Auzernazala Jezu, auzernazala Jezu, auzernazala Jezu kaza. Aur besala Jezu, aur besala Jezu, aur besala Jezu moja kaza. Aur besala Jezu, aur besala Jezu, aur besala Jezu kaza. Ghatmat zala Jezu, ghatmat zala Jezu, ghatmat zala Jezu moja kaza. Ghatmat zala Jezu, ghatmat zala Jezu, ghatmat zala Jezu kaza. Aulo mata Jezu, aulo mata Jezu, aulo mata Jezu moja kaza. Aulo mata Jezu, aulo mata Jezu, aulo mata Jezu kaza. Patlaw karta Jezu, patlaw karta Jezu, patlaw karta Jezu moja kaza. Patlaw karta Jezu, patlaw karta Jezu, patlaw karta Jezu kaza. Avishwas karta Jezu, avishwas karta Jezu, avishwas karta Jezu moja kaza. Avishwas karta Jezu, avishwas karta Jezu, avishwas karta Jezu kaza. Asvikar karta Jezu, asvikar karta Jezu, asvikar karta Jezu moja kaza. Asvikar karta Jezu, asvikar karta Jezu, asvikar karta Jezu kaza. Tuzai mata Jezu, tuzai mata Jezu, tuzai mata Jezu moja kaza. Tuzai mata Jezu, tuzai mata Jezu, tuzai mata Jezu kaza. Tu ye somya Jezu, tu ye somya Jezu, tu ye somya Jezu moja kaza. Tu ye somya Jezu, tu ye somya Jezu, tu ye somya Jezu kaza. Tu rao somya Jezu, tu rao somya Jezu, tu rao somya Jezu moja kaza. Tu rao somya Jezu, tu rao somya Jezu, tu rao somya Jezu kaza. Glory, hallelujah, glory, hallelujah, glory, hallelujah, moja kaza. Glory, hallelujah, glory, hallelujah, glory, hallelujah, kaza. Glory, hallelujah, glory, hallelujah, glory, hallelujah, moja kaza. Glory, hallelujah, glory, hallelujah, glory, hallelujah, kaza.
त्यास जिवन जाल्ल्या जैतेवन जाल्ल्या महिमेवन जाल्ल्या जेजूस सदांच आमी भावार्थांत तिरावया आनी ताजो आशिर्वाद आमी जोडया. सर्वेस पो तुमचे सवे आसो, तुमचे सवे आसो. सरपद वेदार देव बाप पूत आनी पवित्र आत्मा आमचेर सर्वांचेर, आमच्या कुटुंबांत असल्या हवळी एकल्याचेर, कोणाचो उडास कान हांगासर आमी मागलें तांचेर, सेवा दितले आसत सेवकांचेर, ह्या दैवीक मिसावांत वांटेले जाल्ले आसत बऱ्या मनाच्या दानीचेर, तशेंच सांगा येवन जेजूक वळखल्या भक्तांचेर देव आपलो आशिर्वाद घालो. वचून येयात, क्रिस्ताच्या शांती समाधानान तुमकां धाडटा. देवाची व्हड उपकार. విసలు శాపాని విసలు భూలోక బంద యేసయ్యా మనుష్యన బిడిసలు పరలోక తెరయలు భూలోక బంద యేసయ్యా పాపాని విసలు శాపాని విసలు భూలోక బంద యేసయ్యా మనుష్యన బిడిసలు పరలోక తెరయలు భూలోక బంద యేసయ్యా కన్నీరా ఒరెసువెను